हाथ गेरा सिराणे, खाट के सिराणे हाथ गेरा। और उसने सोचा कि बुढ़िया तेरे ते राबड़ी मांगे है, उसने तो चमचा भर के राबड़ी का और बुढ़िया की हथेली पे धर दिया। अब बुढ़िया का जल गया हाथ। अब बुढ़िया तो चिल्लावे, पुकारे, "राम गाँव राम बचाओ रे, मार दी रे, खा ली रे, लूट ली रे, चोर रे, चोर रे।" उन्ने तो भाई कसूती रोल मचा दी, मचा के रोल और बाहर भाजे हुए तो बाहर गली में आके उसने तो कसूता छड़दंग काट दिया, रुक्के मार दिए। हाँ जी, राम राम जी सारयां ने, स्वागत है आप सबका मेरे यूट्यूब चैनल पे। तो किसे हो भाई सारे जने? उम्मीद करूँ सारे जने मस्त होगे, स्वस्थ होगे। तो भाई आज आपां फेर आप खातर एक प्यारी सी वीडियो लेके आ गए हाँ। तो भाई वीडियो है कि एक बार भाई तीन आदमी थे, तो वे चोरी करण जावे थे। तो उनने रास्ते में एक और टप गया, तो वो बोल्या, बोल्या, "भाई कित जाओ हो?" बोले, "भाई हम तो खाण कमाण जावां हाँ।" बोले, "भाई मन्ने भी शामिल कर लो, मैं भी जाऊँ, मैं भी कमाणा चाहूँ, मैं भी बेरोजगार हूँ, कोई काम नहीं मिल रहा।" तो बोल्या, "भाई तन्ने के काम आवे है?" बोले, "जो थम कराओगे वो ही कर दूंगा।" बोले, "हम तो चोरी करण जावां हाँ, आवे है?" बोले, "आवे तो कोन्या, पर थम बता दो जिस तरियां मैं कर लूंगा।" बोले, "ठीक है, तो चल म्हारे साथ।" वे चले गए। चले गए तो जाके अर एक घर में घुस गए, घर के बाहर खड़े हो गए। तो बोले, "इब नू देख, ऐ में कोई सोवे है कि जागे है घर में।" बोले, "ठीक है, नू देखणा है।" तो उसने भाई धर के मारा रुक्या, बोले, "अरे सोवो हो कि जागो हो?" अब भाई बंध गया लाबड़ लोगां का, तो उसने भी पकड़ के धावां धुण गेरा। भाई बेचारे फिर चाल पड़े उठ के, बोले, "भाई हम तन्ने साथ नहीं राखते, तन्ने कुछ काम नहीं करना आंदा।" बोले, "ना ना, इब का गलती होगी और इब का जिस तरह थम कहोगे ना उस तरह ही करूँगा।" बोले, "ठीक है, तो चाल।" चले गए। बोले, "अब न्यू बता किस तरियां देखणा है, सोंगे और जागेंगे?" बोले, "न्यू देखणा है, छोटा सा काकर ठा के और वो घर के मां फेंकणा है, अगर कोई जाग्या होगा तो बोलेगा और जे कोई सोया होगा तो ना बोले।" बोले, "ठीक है।" तो भाई फेर उसने तो के करा, ठा के मोटा सा अच्छा रोड़ा और दम मारा। चौक में सोवे थी भाई एक बुढ़िया, भाई बुढ़िया के जाके वह भोभरा में फूटा। अब जावे बुढ़िया का तो बबल बबल खून। बुढ़िया भाजी, बोली, "रे भागो रे गाँव राम, बचाओ रे, बचाओ रे, चोर चोर।" भाई बेचारे पकड़ के फेर धो दिए सुथरी तरह। फेर बोले, बोली, "भाई इब हम तन्ने बिल्कुल साथ नहीं राखते, तेरी वजह ते हम दो बार पिट चुके, इब ना चाहवां कि भाई हम तीसरी बार भी कूटां।" बोले, "ना ना, इब का कोई गलती ना करूँ, इब का तम जैयां करोगे ना उस तरियां ही मैं, जब बताओगे जिस तरियां ही मैं कर लूँगा।" बोले, "पक्का?" बोले, "पक्का।" बोले, "ठीक है।" तो भाई आगे से जाके और एक घर में फिर घुस गए। तो उस घर में भाई एक ताई रहा करती, उसके बेटे बहू भी बाहर रहा करते, वो अकेली ताई रहा करती। तो बोले, "चल इस घर में घुसांगे।" तो घुस गए वे चारों जने, घुस गए चारों जने। तो वे और तो करे चोरी, और वे बुढ़िया सुत्ती अपना बीच चौक में खाट घाल के, भी पहले आला अपना बाहर ही सोया करते, और सिराणे धर राख्या भाई राबड़ी का कूलड़ा भर के, और उस पे भाई राबड़ी का कूलड़ा ढक के धर राख्या सिराणे और सो री। तो भाई वे तीनों तो पक्के चोर थे, वे तो अपने चोरी हूसण लाग रे माल तागा। और वो भाई कोई कच्चा था बेचारा, किमे आवे था नहीं करणा उसने, जिस काम की भाई इंसान ने नॉलेज ही नहीं होगी वो किस तरह कर देगा, तो उसने नहीं आवे था करणा। तो वो भी जाके, उसने तो कसूती भूख लाग रही थी, बेरो ना बेचारे ने कितने दिन हो गए रोटी खाए, हांडे था काम की तलाश में। तो भी वो तो जाके और उसके लाग गया राबड़ी खाण के, और वे तो अपना चोरी करें और वो राबड़ी खावे, वे तो अपना माल तागा हूसण लाग रे। और खाते खाते और बुढ़िया ने तो नींद में भाई न्यू हाथ गेरा सिराणे, खाट के सिराणे हाथ गेरा। और उसने सोचा कि बुढ़िया तेरे ते राबड़ी मांगे है, उसने तो चमचा भर के राबड़ी का और बुढ़िया की हथेली पे धर दिया। अब बुढ़िया का जल गया हाथ। अब बुढ़िया तो चिल्लावे, पुकारे, "राम गाँव राम बचाओ रे, मार दी रे, खा ली रे, लूट ली रे, चोर रे, चोर रे।" उन्ने तो भाई कसूती रोल मचा दी, मचा के रोल और बाहर भाजे हुए तो बाहर गली में आके उसने तो कसूता छड़दंग तार दिया, रुक्के मार दिए। और भाई के करे अब, वो तो फंस गया। तो भी पहले आला कच्चा, भाई पूला की छान की बनाया करता, पूला का घर बनाया करता, तो वो पूला की जो बाती थी उसके लुम्बक गया ऊपर ने वो। और वे तीन थे, वे भाई भीतर ही अपना ढूंढा भाला करे थे, उत्ते की कोई सिंदूक की गली में, कोई कोठी की गली में, और कोई खाट नीचे, और कोई गेहूं का बोरा पीछे, वे तो दाबड़ गए उती। अब वो कित जावे, वो तो भाई लुमक गया उसके सालड़े के, लुमक गया। बुढ़िया बाहर भाजी, भाई गली के अगड़ बगड़ के सारे इकट्ठे हो गए, बोले, "हाँ ताई, के हुया, के हुया, कौन था, किसे थे, कौन थे?" तो ताई बोली, बोली, "भाई मने तो बेरा नहीं, ऊपरला ए जाणे।" और वो बेचारा भाई, वो भी भोला था, वो भी थोड़ा मंद बुद्धि था, उसने नू सोची कि यो तो तेरा नाम ले रही है कि ऊपरला ही जाणे। ऊपर ने वो ही लटक्या पड़ा था बाती के, बोले, "ऊपरला ही जाणे।" उसने भाई कूद के दम अर मार्या रुक्का, बोली, ए ताई, ऊपरले ऊपरले को नाम क्यों लगावे है? तीन वे तेरे बाप कोठले की गली में छुपे पड़े। फेर भाई काढ़े चारवां ने अर खूब मारे, खूब मारे, मार पीट के आगे फेर। तो भाई किमी थोड़ा बहुत वे ले रहे थे माल तागा, ले रहे थे, तो वे आगे बोले, हम भाई अब तेरे तै कुछ नहीं देते, क्योंकि तन्ने कुछ नहीं करा, तन्ने तो उल्टा मन्ने पिटवाया और है, तू तो फंसवाए है और तन्ने तो किछ नहीं मिलता भाई। तो फेर आगे आगे घर में फेर बड़ गए वो, फेर बड़ गए। तो भाई वे तो अपना बढ़िया सोना चांदी पैसा ये लूटे। और उसने तो भाई जब हमारे हरियाणा में ये है कि भाई जब भैंस का पाडरेट मर जावे है तो उसकी खाल का वो खलोड़ा बनवा लिया करे, जिसकी वजह तै वो आगे खड़ा कर दे तो भैंस दूध दे दे। तो भाई किसे का काटड़ा मर रहा था और उसने वो खाल का खलोड़ा बनवा के भैंस आगे रख रखा था कि भाई उसकी वजह तै भैंस उसने अपना पाडरेट समझ के दूध दे दिया करती। तो वे तो चोरी करें और वो तो उसने ठा के अर कौआ पे धर के चाल पड़ा। उसने चोरी करनी ही नहीं आवै थी बेचारे ने। चाल पड़े आगे भाई, उत्ते तो बच के रास्ता में आके बोले, चलो भाई अपना बाटा कूड़ा करेंगे, अपना हिस्सा करांगा। चाल पड़े हिस्सा करण, बोले, भाई तेरे ते ना मिले कुछ भी, क्योंकि तने किमी करया ही नहीं, ना तने किमी चोरी करी और ना तने किमी म्हारी हेल्प करी, उल्टा तने तो म्हारी देही तुड़वाई है। बोले, तू ये के ले रहा है, क्यों ठा के ले आया है इसने? तो बोले, मन्ने तो यही मिला। भाई आप ही तो बोल रहे थे कि चोर ने तो चाहे सुई मिल जाए, चाहे धागा मिल जाए, आप ही तो सिखाए थे कि भाई चोरी करांगा तो आपां ने जो भी मिलेगा उसे ने ठा के चाल पड़ांगे। तो मन्ने तो भाजते भाजते ने यही ठाया, मैं तो यही ठा के चाल पड़ा। बोले, अब तेरे तै कुछ नहीं मिलता। तो वे चले गए बियाबान जंगल में, जड़े भाई उन्हें कोई ना देख सका। उड़े पेड़ नीचे बैठ के बंटवारा करने लगे और उसने तो वही ताड़ दिया वो, बोले, चल तेरे तै कुछ नहीं मिलेगा। तो वो बेचारा भाई अपना गैल रह गया उनसे, और वे जाके पेड़ तले बंटवारा करण लाग रहे। बंटवारा करण लाग रहे तो वो धीरे सी आके और पेड़ में चढ़ गया। पेड़ में चढ़ के और जैसे ही वे हिस्सा करण लागे, भाई ये तेरा, ये मेरा, ये तेरा, तीन हिस्सा कर लिया उनने। और ऊपर तो उसने वो खाल का खलोड़ा छोड़ दिया। और जिस तरह ही भाई पेड़ा पर वो पड़ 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 करता करता नीचे आया, और वे तो डर गए, और वे भूत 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 करके और वे तीनों के तीनों भाज गए। और उसने तो अपना बांध गठड़ी सारा माल की और आ गया। तो भाई देखो, कदे कदे ना आदमी ने बुद्धि ते ना होते हुए भी उके थोड़े बहुत भगवान साथ दे दे है। न्यू कहा करे, आंधा की माखी राम उड़ावे। तो कभी कभी भोला ढोला आदमी का भी भगवान साथ दे दे, उसने कुछ करना नहीं आवता बेचारे ने, फिर भी उसने उसका कर्म का फल जरूर मिला। और वो अपना सारा की बांध गठड़ी और अपने घर आ गया। और वे तीनों ऐसे कैसे रहे। नया नया रेडिया ले आया, तो उस टाइम में भाई रेडिये चाले ही थे। तो झंडू ले आया बड़ा शौक तै रेडिया नया नया, और 24 घंटा उसने कान के लगाए हांडे, खेत में जावे तो, घर जावे तो, काम करे तो, ठाली रहे तो, सोवे तो, अपना कान ते रेडिया लगाए राखे। तो एक दिन भाई झंडू खेत में चलेगा, झंडू का आ गया पानी का वार, तो झंडू चलेगा खेत में और गैल ले रहा अपना रेडिया और कौआ पे धर के सुनता जा रहा है। भई जाके खेत में और डोल पे रेडिया धर दिया और पानी अपने नाका फोड़न लाग गया। तो भई रेडियो में समाचार सुन रहा कि भई दिल्ली में ये हो गया, जयपुर में ये हो गया, भई हरियाणा में ये, राजस्थान में न्यू, मतलब सब किता की खबर वो बतान लाग रहा। झंडू अपना मस्ती ते सुनन लाग रहा, भाई मस्त हो रहे वो अपना उसमें समाचार सुनन में। और भाई उसका डोल फूट के और पानी जान लाग रहा। तो भाई बहुत देर बाद झंडू पीछे ने देखी, डोल ही फूट रही। भाई झंडू ने आया छो, पहले तो बगा के मारा रेडिया, और फिर नाका बंद करके बोल्या, मेरा ससुराला की इतनी देर ते बैंडे जा रही है, जयपुर में तेज बारिश आ गई, राजस्थान में भूकंप आ गया, दिल्ली में न्यू हड़ताल होगी, और न्यू नहीं बता रही, और नाका फूट गया, और पानी पड़ोसियों के खेत में जा रहा है। देश दुनिया की खबर बता रही है, खेत की खबर नहीं बता रही।